राधे राधे मेरी बहनों, कैसे हो आप लोग। आज दूसरा नवरात्रि है और मैं आपके लिए बहुत प्यारा सा एक बहुत सुंदर पचरा गीत लेके आई हूँ। तो आप लोग गाना और बताना कैसा लगा ये गीत। बरहे बरिसवा उठ कल बेलिया हो बेलिया तरमना हे बेलिया तरमना मैया लिहाली बसेरवा हो बेलिया तरमना मैया लिहाली बसेरवा हो बेलिया तरमना आगे आगे मैया चल पीछे भैरव भैया हो कि झंडा वाली हलेना हो कि झंडा वाली हलेना चल वीर बजरंगी हो कि झंडा वाली हलेना एक ही बचन हम पूछी मोरी बहिनी हो कि के करे घर माना लेबू बहिनी तू बसेरवा हो कि के करे घर माना लेबू बहिनी तू बसेरवा हो कि के करे घर माना चैत कुवार भैया घूमिला नगरिया हो सेवकवा हमर ना हो सेवकवा हमर ना कर घरी घर पूजनवा हो सेवकवा हमर ना कर घर घर पूजनवा हो सेवकवा हमर ना के देबू बाहिनी होया न धन सोनवा हो कि के देबू ना बहिनी गोदी में ललनवा हो कि के देबू ना बहिनी गोदी में ललनवा हो कि के देबू ना निरधन के देव भैया न धन सोनवा हो बजनिया देवना भैया गोदी में ललनवा हो बजनिया देवना ओ करे गोदी में ललनवा हो बजनिया देवना। ये गीत आप लोगों को कैसा लगा ये कमेंट करके ज़रूर बताना।